आज्ञा जय जगन्नाथ। हरि बोलो हरि हरि बोलो हरि हरि बोलो। हरि बोलो हरि हरि बोलो हरि हरि बोलो। गणपतये नमः। ओम वासुदेवं ऋषिकेशं वामनं जलसायिनः जनार्दनं हरिकृष्णं श्रीमश्च गरुडध्वजं वाराहं पुण्डरीकाक्षं नृसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णु आनन्दं अजमं जयम् वेतारं यज्ञपुरुषं जज्ञं यज्ञवाहकं चक्रपाणि गदापाणि भूगर्भोऽपितवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिनन्दकेश्वरं पुण्यं संजासं संजयोतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं हरि बोलो हरि हरि बोलो हरि हरि बोलो। वनस्पातं योगिनां जगरोगिणां ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नामं शतं दिव्यं वैष्णवं सर्ववेदान्तसारं भक्तानां कल्पवृक्षं भवजलतरिणी सर्वतत्त्वानुसारम्